सो गया के? इब लग तो न्यू कहता लग गरम पाणी पीऊंगा। मैं पाणी गरम करके लाई थी। ये मन कोनी करदा। क्यों, के बात होगी? बस जी मितला रहा है। बाबू, दवाई लेवै है, ज्यां जी मिचला रहा है, पाणी पी ले। किम दुख सै, ऊं जी मिचलावै सै। खास खास के आंतां में दर्द हो रहा है। फिर दवाई लेवैगा जिब तो ठीक होगा। खास खास के आंतां में दर्द हो रहा है, मन्नै भी बेरा सै। आधी दवाई ले सै, आधी तो टेंशन हो रही सै। हाँ माँ, वा खांसी की दवाई ले आया था मेरा बाबू खातर, वा दे दिया करे, आराम हो जाएगा। अरे सारी शीशी प्या दी खांसी आली। ले दवाई ल्याऊंगा डॉक्टर पै दूसरी, नरेश नै कहूंगा बढ़िया दे देगा। भाई, उसनै कही थी डिम्पल तै। माँ, थारै समझ में आवै के ना, न्यू बता दो मन्नै। 10 बारी थारे तै कह लिया तो उसनै समझा लो। बड़ी है, इस बात की शर्म कर रहा हूँ मैं। भाई। हद पार हो ली माँ। हेलो। अरे मैं बड्डी तो मैं सूं, तमरा मेरी ये शर्म कोनी। चोटी में बुड़ के भरो सो, तमनै न्यू नी दिखदा अक तेरा बाबू बीमार सै, कै दिन हो गए इसनै खाट में और तन्नै न्यू नी दिखदा, वो उसके सिर पर चढ़ गया ना। ओ भाई, अपणी लुगाई नै समझा ले, ना तो हाथ उठ जाए मेरा फिर। अच्छा। हाँ, शर्म भूल जाऊं मैं, कौन है? हाथ तेरे हैं, मेरे किसे कोनी। भाई, थारे दोनों का हाथ तो म्हारे कट रहे सैं। सब क्या आले कर दिए। सुणे, और थारै न्यू शर्म नी आंदी अक इसनै दवाई दुआ ल्यावां। माँ, न्यू कह हाथ ठा लूंगा। अरे यो बीमार पड़े, इसनै सुंघवा ल्यूं था मैं। हैं? हाँ, इसनै ठाण खातर कोनी लड़ाई, लड़ाई तै तो टेम कोनी। अरे यो वो करण ला रहे हो। बाबू करण ला रहा। कितना खर्चा ठाऊं भाई मैं? के खर्चा ठा लिया तन्नै? क्यों? के करे है तू? के करे है यो? के करे है वो? तन्नै करे सारा कुछ, पहले काज नहीं। और? टाटा बिड़ला। ये बाबू जो भी बंटवारा हुआ ना म्हारा, बंटवारा कर दे थारे तै कहते कहते मेरा गला सूख लिया। अरे बंटवारा में के दूं बांट के ना? मन्नै झाड़ दो फिर, वो मेरे सिर हो रही है। लेबर। उसने तो काम तो करना कोनी, ठाली बड़ी ना बत्ते करते हैं उसे। वो तो खाली बैठी रहे सारा दिन, काम एक ही है, इसकी लुगाई करे अर चाहे तू करे। ना मैं के करूं बेटा, करना तो तमने ए सै, और वो है ढूंढ का नाश, वो मेरे पे करया कोनी गया। हाँ, ढूंढ का नाश भी हम ए करा है, और न्यू रही है, यू बैठा बड़ला। तो ही बोल दे रहे, तेरा आली किमे सिखा रहा, क्या होगा? ओ जाओ ना रे, पर न्यू ना सोचियो, बाबू की बिरान माटी होगी। सेवा करूंगा, हाथां पर रखूंगा। जन्म दे रखा मेरे ती, और जन्म थारे ती भी दे रखा, पर थारा बेरा का बेहुदा काम कोनी करूं मैं। ना, ये तो उसमें लिकड़े थे, सर्फ का पुड़ा में, इन ती जन्म ना दिया, मांग के ल्याई थी मैं। तो फिर मैं किमे कहण लाग रहा हूँ, उछला तो यो सै। तो तू कसर भी ना छोड़ता। अरे तम लुगाइयां के भरोसे बोलण लाग रे, और इसतै कमी छोड़ के के? मैं बोल्या हूँ किमे? कल कौन बोला था? इब यो बोलण लाग रहा। अरे। पहले कोनी दिक्कत ना। हाँ भाई। इब तू चुसकदा कोनी। ये तेरा बाबू बीमार सै, इसके सिर पे थम भो भो करो, थमने सोचनी तो न्यू चाहिए अक यो ठीक कुकर होगा, पर ना, थारे तो अपनी अपनी कोनी मिटदी। सांत पहली मर जा, घी के जलावेंगे ये तो। बढ़िया है, पेंडा छुट्टा इसका। के चाहो सो? तू के चाहवै सै? मैं तो किमे कोन चाहंदा, जो इसका हिस्सा में आंदा हो, यो ले लेगा। हाँ, दे दे माँ, ना तो फिर न्यू ना कहिए, के हो गया यो? बात सुन भाई। मन्नै तो चार जामे, चार में ऊत खाता गए। एक तो यो डेढ़ बिलांत का सै, एक उसने रुपये दिए नौकरी लागण खातर, आ गया धक्के खा के ना झूठे भांडे मांज के। यो ब्याया तो इसकी बहू कामचोर, तू ब्याया तो तेरी बहू कामचोर। मेरा मारो सिर में लठ और तेरे बाबू ने दे दो घेटी में गूंठा। देख भाई माँ, उसने कामचोर नहीं कह देगी, काम सारा करे है वा। उसती कहने की कोई जरूरत कोनी। अरे कहांगे, अरे कमी भी कोनी कामचोर में, ठीक सै। एक तो सब दिन बेड पे बैठी रहे, उतरती कोनी। के बोलण लग रहा है? ए! हैं? बकवास नहीं, नहीं, ठा के मार दूंगा सर में। हाँ, ठाई ईंट है, देखे ना, ईंट जितना बहुत तेरे में है। कामचोर है। शर्म ना आंदी तमने? ए तेरा बाबू बीमार पड़्या है, आड़े थपड़ा चट्टू तो ही होगे। इब लग मैं कदे पांच आंगली ना लाई, अरे तो तन्ने? इसका मतलब के है मेरे बारे में बोलण का? हैं? अगले का शर्म हो तो इनका हो माँ। कोन्या म्हारे तो शर्म है? अरे होंगे नहीं, अरे बोल। अगले की मैं संस्कार सिखा रखे माँ बाप ने। फिर बोल, मैं इनको हूँ, ले चपला ले लूंगी। ओए। जब घर के ऊपर आ गया तो। डांट लिए। ओ, तूने के बोला है? बार कोनी लग गया। बोल लगा, ये तो जाने क्या तो क्या बोला है? हाँ, तू चुप हो जा। तू हट ले ना मामा, बताऊंगी लुगाई का गला किने कहे, किने कहे लुगाई का गला में? देखा है ना? उस प्रिया गेला कराया, देख ले। के कर दिया प्रिया गेला? तन्ने भी खाणे के दो चार मेरे धोरे। अच्छा देखिए। दिखा दे मेरा फिर। हाँ, हाथ लगा के देखा। क्यों, के एसपी साहब लग रहा है तू? ए बेबे, ये हाथ मेरा पाट जाए फिर क्या है? अरे, आगे समझ बोल ले रे। ओ, जबान, जबान ना दिखा दिए, समझ में आगी? ते घणा शाणा बनता हो। ना मारे। डट जाओगे? अरे क्यों रैली काढो? म्हारे कानी मुंह करके क्यों कहे है? उनने रोक लेना है। क्यों जात का नाश हो लगा रे? जिब थमने सोधी आओगी। भाई, तू तेरी बहू लेके न्यारा हो जा, और तू भाई तेरी बहू लेके न्यारा हो जा। हमारा जो भी हिस्सा हो, हमारा बांट दे माँ। हिस्सा कोनी भाई। हाँ, दे दे बाबू। ये है। अरे डट जाओ। चुप है। अरे इसके ऊपर क्यों थम ताते तावले हो रहे सो? यो के दाब रहा था? अच्छा, क्यों बोले यो? यो क्यों बोले फेर? कर दे न्यारे इन्ने। शर्म मैं के दाब रही सूं? वो ढूंढ पड़े आप आपके कमरे में, ऊं भी बड़ी रवे है, न्यारी न्यारी अपनी पो खा लेगी। सही कहा बाबू मेरी माँ, कर दे न्यारे, इसका से पैंडा छुटेगा। अरे भित्ता का टक्कर मार मार के मर जाएंगे फिर ये। किमे दिया हाथ ना बाबू इनती। ओ 1.5 फुट के, जबान ना बंद कर ले। समझ में आगी, खेत में दो ईंट लागणी है तेरी। क्यां का हिस्सेदार बना है तू? तम उन्ना भी कोनी धोखो ठीक से, कितने धोख मारो मेरी। तू धोखो, साला लग गया मेरा। क्या का हिस्सा मांगो तुम? माँ बाप की थारे पे सेवा होती नहीं, दो रोटी थारे पे बना के खुलाई जाती नहीं। घणा ना बोले, तू कर ले ने सेवा। एक कर लेने, 70 बात सुनावे तू एक रोटी देण में। अच्छा, लिया बन्नो, उन रुपया ना फूका है, उनकी बन्नो ही लिया रे। बन्नो तो आ जाए, तम तो कोनी आण देंदी। कोनी संभाले, तम संभाल लियो। संभाल ले, हिस्सा क्या का ले रहा है तू? डांट लेगा। जबान संभाल के बात कर। नू नहीं मिलने का हिस्सा देना। लेवांगे। अरे मेरी बात सुन ले बाबू, वो प्लाट से ना खाली, वो लेवांगे, छाया बनाने के रुपये दे दियो। एक जना घर रख लेगा, एक जना घेर में रह लेगा। प्लाट के सपने ना देखा, आगी समझ? क्या तो ना देखा सपने, हैं? कमा कमा का हाड काले कर लिए इसने, और जोड़ कर दिए तुम इसने। अरे तो हमने भी पूछ लियो, कोई प्लाट की हाँ भराओ से, कोई घेर की हाँ भराओ, कोई बटोड़ा की हाँ भरावे। न्यू तो बता दो, हमने कौन रखेगा? ये रखेंगे दोनों, ये जो कवारे हैं। जब हम रखेंगे, फिर हिस्सा क्या का? ओ, सुने माँ, आपां ओड़े रखेंगे, रोड का सारा जमीन खाली रहे, ओड़े एक झुग्गी घाल लांगे, ओड़े रवांगे। तो घाल लिए फिर। माँ, एक काम कर, जो भी आवे ना, बराबर बांट दे, बात खत्म। तो गए बराबर है, घर में तू रही अपनी बन्नो ने रख के ने, घेर में ये रह लेंगे सारे। अच्छा, सैनी बना, इतनी सैनी ना बना। सुन ले। कोठी आली। आए बेटी। भाई, बात सुन लियो। प्लाट तो ये रख लो, जो सा रोड पावा। ओ, ठीक है। ढूंढ हमने दे दो। अरे, हो गया के समझौता? हमने बोलने दोगे? अक तम बोलोगे? हिसाबदार है। वा कम से। वा कम है बोलण। घणी ना बोले, आएगी सपोर्ट करण वाली। अरे वाह। बोल ना, इब क्यों ना चुप होगी? कौन चुप होगी? डरूं तेरे ते मैं? तम किसे ते ना डरो। डरे तो किसे ते कोन्या तू। तो कौन डरदी मैं? किसे का के मैं लेकर ना खा रहे हाँ। डरती तो ये अपने खसम ते नहीं, और कौन डरती मेरे? क्यों डरा? मेरी बात सुन। क्यों डरा लिए तेरी ने? किस तरह बोलेंगे? इसका दर्द दो में फालतू बोलने लग रहे हो। मेरे दर्द ने रांद पटेगी। बात सुन ले जाना, इन्ने किमे नहीं देना। इन्ने को कर देवांगे। दो छोरे कुंवारे रह रहे हैं भाई। तो कुंवारे ये ना ब्याह जा। ये ब्याह जान कैसे ये? ये ब्याह जाओ, चाहे कुंवारे रहो, जड़ा हम रवांगे, ओड़े ये रवांगे। तुम्हारा हिस्सा तो दो हमने। अरे रही बात प्लाट की, प्लाट ना मिले, अपने घर में ढूंढ में एक एक कमरा लेओ और अपना बाप कद ले आई ना, वो भांडे धरो, पाओ और खाओ, ना कोई टूम ठेकरी, ना कोई खेत में हिस्सा, ना कोई डांगरा में हिस्सा। हमने आग घाल रखी से। फिर वो दिन दूर कौन? चुप, चुप। मेरा मारो, उसको मार लेना। तू ये बोला है, मार ले हाथ में। चलो हट दे। बहुत मार होगी। मेरा तो धणी बीमार से, सर पे चढ़ रही है, दोनों की दोनों खागड़ी। जाओ उठते, एक तू भी लेके जाएगा किमे। चाल ने, देखे ना, इनकी चाल लगी। चला जा भीतर। ठापने डोबरे। चल रे, तेरे बाबू डॉक्टर के लिए चल। बैठ जा माँ तू। ले जाऊंगी माँ पे। सर का तू भी ब्याह मत छनवा अरे ले जाऊंगा मैं इसे। खड़े हो ले सेना। खड़ा हो लिया। किते बैठन जोगा छोड़े। चाल डॉक्टर के लिए चलूंगी। उठ रहा से। मैं कोनी जाऊं, कित्ते भी मर जाऊं तो ठीक सूं मैं। हाँ, इन चूड़ियां रुखाली बैठा है। मैं तेरे सारे इन टाबरां पालूं, उनका और ठिकाना खो दे। अरे जिस माणस की इज्जत ना हो, उसका जीण का भी के फायदा है? ये इज्जत कोनी कर देंगे हम तो, करां बाबू तेरी। मैं जल्दी तो हमने गली में बिठा के मेरा जुलूस काट दिया। हम करेंगे बाबू तेरी इज्जत, हम करेंगे तेरी सेवा। और यही इज्जत। तू मैं डॉक्टर के लिए जानते, चल, ले आओ। चल। खूब इज्जत कर दी। क्या हो गया? कदे सोलह माथे बात भी कर लिया कर बेटा, कदे तो अपना इस थोबड़ा तो सुथरा कोनी दे रहा, फिर बात तो सुथरी कर दिया कर, कदे तो माँ कहा कर। सुथरी आले काम करो थम? ना, मैं तो सुथरे आले काम ना करूं, हरा घास भी कोनी। पर एक बात सुन ले मेरी, बहू कड़े है? अड़े से। यार, ये बहू, कड़े जाती बहू भाज कने। ओ, कड़े से। इसी माले क्यों करे थम भाज के जाओ? तेरे बाबू ने ले जा रही थी अस्पताल में, सरकारी वाले ने दे दिया जवाब। दिमाग में उसका कोई गांठ बताई है, उसका ऑपरेशन होगा, प्राइवेट में दाखिल करवाना पड़ेगा। और रुपये लगेंगे भाई, पीसा का इंतजाम कर दो। मेरे तो यह एक टूमड़ी से, हैं, इसने चाहे कितने की बेच दो, कम से कम 8-10 लाख रुपये लगेंगे। मैं कितने ले आऊं? कौन कर दे इंतजाम है? तम करो और मैं। 8-10 लाख रुपये होए तो इस ढूंढ में पड़े पावां हम, हैं? इधर शहर में नहीं रहंदे पावां इतने। अर रही दूसरी बात माँ, तै नाटी थी, अक किम्मे जमीन में हिस्सा कोन्या थारा। अरे हिस्से लेके नै अर फेर रुपये देओगे के तम? तो कित सै, देंदे आ रो रहे हो के हमने? बेटी न्यू कुकर बोले? म्हारे तो बटले करवा राखे हो, वे मांगती हो उल्टे। इब्बे तो बंटवारा किमे होया कोनी, कमाया होगा किमे थोड़े बहुत जोड़। तो चार सै एक ना आधा। ठीक सै, बात तो आगी, तू मुंह नै ठा के ना 10 लाख रुपये दे दो। वो तो चार चार आंगल के दो ब्याहे नै थे, उननै के बेरा। तू रुक्के मारे थे रे, ब्याहवांगे यार, इनके हिस्से सै अर नू सै। करवा ले ना काम उन पे बिना ब्याहे होड़ा पे। वो जमीन काम की आणी है, बेच दे उसनै, रुपये भी आ जाएंगे। अरे, रुपये भी आ जाएंगे। अर जे मैं न्यू कह करे भगवान इसी ना करे। माँ, जी कने करोगे के तम इब? बूढ़ा बूढ़ी ना टाइम तै पहले मर जा ना, किसे पे बोझ होण तै अच्छा, तो बहुत बढ़िया बात रह है। ओड़ै जाओ ना भी बाट सै थारी। इब रुपये लगावांगे। हाँ, ये तेरा कसम, जाम्या भी सै, पाल्या भी सै, इसका गू मूत भी करया है। माँ, हमने तो कदे बोझ ना समझ्या यो। माँ। तुमने न्यारा कर दिया के? सारी दुनियादारी करती आई। मेरी माँ नै भी मैं पाली पोसी थी, ओड़ जोड़ करी थी, ब्याह था के थारे घरां घाल दी। अरे बाबू की माटी संगवा ले तो बढ़िया है। रुपये ना देण जोगा, तो न्यू भी क्यों बोला है? ठीक बोले हैं। अरे माँ, यो हाथ ठाण की दोबारा गलती ना कर दिए, ना तो यो हाथ मरोड़ के नै अर कति हाथ तै न्यारा कर दूंगी, बताऊं हूँ। अच्छा है भाई, हाँ। काम तो करे दोगे। मेरी ही गलती थी, मैं किन भिखारियां पै रुपये मांगू। तो सुधार अपनी गलती ना, लिकड़ म्हारे तै। चल। अरे, अरे भी हमने क्या है, रुपये भी याद रख लियो, एक दिन पछताओगे। हम कोनी पछतावां। चल ने, मर गया ना, कफन भी घालण ना आजियो। अरे जा ने, कफन पर रुपये खर्च करूंगी के तेरे पे? तू पाओगी कफन घालण नै? ये ना, देख ले तेरी माँ के काम है। ना आवां हम। मैं न्यू कहूँ, कदे आगे पाछे तै फिर बड़ो ले, न्यू कह दे मैं दे दूंगा। बहुत मुश्किल है, रुपये इकट्ठे कर रखे बैंक में। कोनी दूं, नाट गया तेरे आगे। हाँ, नाट गया। तेरा बेरा कोनी, इसा ए सै। चाय बना दे एक कप, सारी हाण गुस्सा में आई रह। या भी ना ये टेंशन होगी, बता के भी बुढ़ापा में। क्यां की टेंशन में बैठी है? किम्मे ना, मन्नै तेरी माँ की सारी बात सुन ली है। हाँ ना भर लिए रुपया की, कदे कान लगाए खड़ी रहोगे, दुआ लग गया। तू चुप कर जा, इसी शाणी मिलगी ना, मैं दिखा दूँ। तू रुपया की हाँ ना भर लिए, नू कहूँ मैं। सुणन लग रही थी ना ओड़ा सारी बात, नू भी कहा होगा मन्नै, माँ मेरे पै नहीं आ पैसे। अरे फेर भी भरोसा कोन्या। तन्नै तो मेरे पै कदे भरोसा होया ही नहीं। देख, मैं सिर्फ इतना कहना चाहूँ, न्यारे होए पीछे बेरा कोन्या, यो घर पाती आवे, घेर पाती आवे, जब घेर में जा पड़े, तो ढूंढ भी बनाना पड़ेगा, उन खातर जोड़ रखे हुए रुपये। यो बाबू सीरियस हो रहा है, कदे टपक जा बंटवारे तै पहले ही। फिर के हो गया, बुड्ढी तो जीवै सै, अक वा भी गैले टपकेगी, वा कर देगी। मैं न्यू सोचूं हूँ भाई तै बात कर लूँ एक बार, अर मखा एक कागज कुगज तैयार करवा के अर अपना साइन ले लेने पता। हाँ। ना तो ये दोनों, वो संदीप और वो राहुल, दोनों के नाम कर देंगे सारा कुछ में। नू किस तरह नाम कर देंगे? के तो फिर नू करवा ल्यो, बाबू के मरे पहले अर कागजां पे साइन करवा ल्यो, जमीन आळां पे अपनी चार हिस्से में बंटवा ल्यो। भाई तै बात करनी पड़ेगी इस बारे में। हाँ, कर ल्यो, उनने के चाहिए कोन्या, वे अपना तो पहले आफड़े मारण लाग रहे हैं। और के बेरा बात करेगा भी के नहीं, पहले ही मैं उसके गेलो ऊपर तली हो लिया। तन्नै ना बेरा, लोभण है वा एक नंबर की, उसने नू बेरा पटेगा ना, जमीन बंडण की बात हो रही है, अपना तो पहले बात जाएगी। पर हाँ, बस तू रुपया का जिक्र ना कर दिए, या बात अपना दोवां के अलावा तीसरे आदमी में नहीं जानी चाहिए कि अपना के बैंक बैलेंस है। इतना भी पागल नहीं हूँ, बेरा कितनी मेहनत तै जमा कर रखे, झूठ बोल बोल के घर आळां तै। और तू स्याणा भी समझे अपने आप ने। एक काम कर, डॉक्टर कै तो दिखा ल्या ना, वो घरां पड़्या पड़्या मर जाएगा तो दुनिया को कौन जीण देगी। एडमिट हो रहा है वो। कौन ले गया सै? अरे मैं, राहुल और संदीप गए थे और माँ गई थी। हाँ, वे तो झुकावेंगे उस पे वे। ठीक है सर। ज्यादा ही सीरियस हो रहा है फिर। तो इब उम्र हो रही है, और क्या अमरपट्टा ले रहा है बंधवा के, अक सारी उम्र धरती पे रहेगा? अरे उम्र तो है, जो टपक गया फिर ले लिए फिर इससे। हाँ तो आ जा अस्पताल में तै। उड़ै तो यमराज बैठा कोन्या, अक उड़ै तै ले जाएगा। चल, मैं पहले भाई तै बात करके आऊँ एक बार। जा, कर ले। और लड़ाई झगड़ा करने की जरूरत ना है, प्यार प्रेम तै ली जा सकै है। बेरा अब बुढ़ी घाट कोन्या। इतना दिमाग सै मेरे में। सै तेरे में दिमाग, उड़ै तो तू चढ़ रहा था सिर पे सबके। सारी हाण इसे में माथा मारे जागा। कोडे मेरे तै बात भी कर लिया कर। के हो गया, तो बता। मैं न्यू कहूँ, अच्छे ढाळ ना न्यारे होण की बात चाल गई थी। बुढ़ंगड़ नै भी बीमार होणा था, पांचवां दिन लिकड़या है आज। हैं? बेरा ना बोहड़ कै कद तै न्यारे होण का जिक्र छिड़ैगा, कद न्यारे होवांगे इस ढूंढ में तै कद पैंडा छूटैगा। तो उसमें भी मेरी गलती है, बाबू बीमार होया है। तन्नै तो सोचे कोनी, तेरे भलाखन न्यारे हो चाहे ना हो, तन्नै तो दो टाइम की रोटी मिलै ए आड़ै बेड पे बैठे नै। काम कोनी करता मैं। काम कोनी करता मैं। सारी हाण ताने दे जा। तो माथापच्ची तो मन्नै राखणी पड़ै घर क्यां गेल्यां। तन्नै के कही थी उस दिन? बोले तू खड़्या रहिए, मैं आप जवाब दे ल्यूंगी। हाँ तो टेंशन तो राखै माणस, तेरै तो टेंशन ए कोनी। टेंशन क्यां नै होणी है? हाँ, क्यां नै होणी हो तो कहूँ, तेरै तो नू है, ये ढूंढ में रहो तो भी तू इसा ए है, ढूंढ में तै तन्नै बाहर काढ ले जाऊंगी, जब भी तन्नै इसा ए रहणा है। अच्छा, आपां न्यारे होके ना अच्छा घर बनाणा है, ठीक, अर अच्छे रहणा है। चोखा एक। भाई, उसकी बाबू की तबीयत ज्यादा खराब हो रही है। फिर हम के करां? हो रही है तै, मन्नै भी बेरा भी बीमार हो रहा है, 5 दिन हो गए उन्नै अस्पताल में पड़े नै। जो मैं सोचूं हूँ ना, थम उस बात पे ना जोर दे रहे। हमने क्यां नै सोचणा है, उस खातर तू रह अर म्हार ती, सोच ले इब। भाई, सोच के आया हूँ। मेरी बात सुन ले, मेरी बात सुन। भतेरी सुन ली हमने, तेरी भी अर तेरी बहू की भी। इब हिम्मत कोनी म्हारे में थारी सुणन की। न्यू कर, जिन पैरे आया है ना, उन्ने पैरे लिकड़ जा कमरे में तै। चल। देख भाई, जो अपणे लड़ाई झगड़े हुए हैं, उसनै एक साइड में रख कर मेरी बात सुन ले एक बार। वो बाबू बीमार हो रहा है और बेरा हमनै, रपिये मांगण की जरूरत नहीं है। अरे, समझ में आ गई? रपिये ना मांगता मैं, सुन तो लो मेरी एक बार। बता, के कहोगा तू? जब वो सरक गया ना, टपक गया, तो फिर करवा लियो ये बंटवारे और जमीन नाम। और राहुल और संदीप आगा पीछा हांड रहे उनके, उनके नाम चढ़वा देगी माँ सारा कुछ। नू किस तरह चढ़वा देगी? चढ़वा दे क्यों ना? सही, क्यों? सही। कमाल कर रहा है। या बात तो आपां सोची ए कोनी। उससे पहले अपणा कागज कूगज वकील वकाल धोरै जाके जो भी कार्रवाई होवै है तैयार करवा कर माँ के एक बार साइन ले लो, माँ के नाम है सारा कुछ यू। तो माँ के साइन करवावैगा कौण है? बिल्ली के गले में घंटी कौण बांधेगा? हैं? तेरी माँ इसी बौली कोन्या, अक आपां नू कहांगे ये कागज सैं अर इन पर साइन कर दे, पट दे साइन करके दे देगी। वा भी सोच पहले कर राखी है हमने। वा भी सोच राखी है मन्नै। एक दो दिन बाबू धोरै हॉस्पिटल में नू दिखा के, अक इसके गेल्यां खड़े हम, अर कोई डॉक्टर पै तै रिपोर्ट सी वो तैयार करवा के अर उसके नाम पे अंगूठा लगवा लेंगे। हाँ तो पागल है, अरे एक बात बता, जद रपिये मांगण आई थी, आपां नाट भी तो गए थे। अरे भोले बोझड़े, फिर यो सही कहण लग रहा है। मेरी बात देख, 2-4 हजार रुपये लाणे भी पड़ जां ना, तो कोई टोटा वाली बात कोनी। भाई, 10,000 तू कर दे, 10 मैं कर दूंगा, अर माँ ते पकड़ा देंगे, हमारे पै ये बने हैं। अर एक दो दिन का ड्रामा करणा है, दिखावा, अक हम गेल्यां खड़े हैं बाबू के, म्हारे समझ आएगी, गलती माफी मांग के अर हो जा खड़ा। प्रमोद, या बात कती सोलह आने सही कहण लग रहा है। काल नै जे तेरी माँ नै यो बुढ़ा टपक गया ना, नू कहेगी, टाइम पर तो रपिये दिए कोनी, इब या सारी जमीनड़ी है जो सै थारै माड़ी बहुत, वा सारी उन छोटले के नाम करवाए पावैगी वा। मैं भी नुए फिर रहे हैं आगा पीछा, उनके दिमाग में भी फतूर है। तो प्रमोद, एक काम कर, ये कागज कुगज तू बनवा ले, जो भी खर्चा लगेगा ना, आधा हम दे देंगे। मेरी बात सुन, भाई नै खड़े होणा पड़ेगा गेल, मेरे बस का नहीं है, ना मन्नै इतनी नॉलेज। अरे कोई दिक्कत कोनी, मैं तेरे गेली खड़्या हूँ। इन 10,000 दे दे अलमारी में काढ के। ठीक सै। ये तो देणे हैं माँ ते, और जो कागजां में लगे हैं भाई, आधे आधे करने पड़ेंगे। हाँ, कर लेंगे जब हम भाजदे नहीं। ठीक सै, अर इसे होए पाछे तू अपणे राह अर हम अपणे राह, हम नहीं जाणदे फिर तन्नै ना तेरी बहू नै। चल फिर तू खड़े हो ले मेरे गेल, वो वकील ते बात करके आवांगे। हाँ, कर रहे हो बात। तो अलमारी में तै रपिये काढ के दे दूं मैं। अरे दे देंगे, माँ ते चल, आके पहले, हाँ। पहले वकील नै तो निपटा। माँ ते भी हॉस्पिटल में जा रही है, कोई कोनी हो रहा। चल। या बात मेरे दिमाग में क्यां तै ना आई? दिमाग तो सै इस प्रमोद में, मैं तो बावली बूच सा लाया करती ना। सही कही, जै यो मर जाए बूढ़ा तो सब किमे छोटले का नाम करवाए पावै। चोखा बखत पे संभल के। तो गाजा तो नहा लिए अर फिर जाणा कदे आड़े। कड़े जाओ हो? हॉस्पिटल में। क्यों, क्या है हॉस्पिटल में? के बात? एक तो नीची आवाज में बात कर। अरे सही कह है, तम जब ये कोनी संभाल्या बीमार था घर नै। अरे वो हॉस्पिटल में जाके नाम करवाओगे के तम? हम सेवा करां, हाँ। हमने संभाल लिया होगा ना, इब हम संभाल ले। हम तो 5 दिन रह आए, इब नहा धो के फिर डगर जावांगे, ठीक सै? जा नहा ले। जा नहा ले, कोई जरूरत कोनी भाई अस्पताल में जाने की। संभाले? अरे तुम जाके मासी। एक बार कहूँ, नहीं अस्पताल में बेइज्जती करूंगा, धक्के मरवाऊंगा उड़े। अरे वाह माँ, इनके पैर करके गई, दिए इन्होंने पैसे, इब के करने जाओगे वहाँ? अरे पीसे देण जावां हां, अर थोड़ा नीचे। अरे थारे पीसां तै वो बचदा कोनी, अरे तम रुपये दे दोगे तो भी कोनी मरदा, ठीक सै। भगवान ने सांस घाल राखी ना, इतने दिन अगला जिंदा रहेगा। तू चुप रह। के डॉक्टर बचाणी है? ठीक है। मेरी गल जितनी हाइट सै ना, उतनी ए बात करेगा। हम इनके ना टिकणा पड़ जियो किसे का, पर बाबू खातर ना थारे पै रुपये कोनी मांगां भाई। एक तो आंखां नीचे करके बात कर। आंखां, अच्छा, इब तन्ने आंख दिखण लगी, जब आंख कोनी दिखी ना, खाट में कर रहा था। दोनों। अरे माँ का धक्के मारे रुपया मांगण। अरे तेरा बाप था, माँ थी, बार बार कोनी मिलते। तो संदीप, एक बार मिला माँ बाप। पे होया करे। तम इंसान सो, गधे हो तम तो। अरे टाइम बर्बाद ना करें। हट, जाएंगे अब। जाओ, चलो जाओ। आ जा रे। देख तो कितने स्याणे बण रहे हैं, मन में तो इनके भी वोए है। हाँ, तो कोई बात ना, बण देण दे फिर, अपणे के दिक्कत सै। चल, मैं नू ए नरमी खा गया, मखा छोड़। ठीक सै, नरमाई बरती तो अच्छी बात सै। जरा चाय बना ले। अरे वो गरम पाणी लगाऊं पहले। अरे गरम पाणी पाछै लगा ले यार, सर में दर्द हो रहा है। मैं बना दूंगी चाय, यो चाय बनाना तो अच्छा लगेगा। ओहो, दूध प्याण आली। इब चा बनाण की होश आई तन्ने? Our new क्यां तै बोलण लाग रहे हो? जब मैं टिकाई तै बात करूं तो आराम तै बात कर लो। ये बात इब के रह रहा बात करण को? पहली पाणी पिया के गाळ दिया कर दिया, तू न्यू कह चा मैं प्या दूंगी तावी ने। हाँ तो दुखी होंदे आए हो अस्पताल में तै, न्यू बताओ रे, बाबू की तबीयत किसी है? बूझण आली देखो रे, राम राम रे, आज शर्म कोनी आंदी ने, बाबू की तबीयत किसी है रे? वो बेचारा रोंदा गया था अस्पताल में, और वो माँ आई, तो उसने तब ने ठोकरां में ठुकरा दिया, रुपये मांगण आई थी। ए! संदीप, कई बर्तन हो ना वे खुड़क्या भी करें, और किसके घर में लड़ाई ना होंदी? हाँ। वो तम ए खुड़काए, माँ कोनी लड़ाई करया करदी, तम ए लड़ाई करी। थारी बीमारी वजह तै आगी के तेरे बाबू में? थारा कारण है, तम ए बैठा दिया थारे बोलण तै। जब भी हम दोनों जने टिकाई तै बात करण लाग रहे हैं ना, तो दोनों जने तम ताते तौले क्यां तै हो रहे हो? आराम तै बात कर ले, छो ना ठावै, जो पहली बात करे थी। लड़ण का टेम हमें कोनी, पहली सर में दर्द हो रहा है, दो घूंट चा की पीण दे, नहा धो के फेर जाणा अस्पताल में हमें। हाँ तो चले जियो, और रही बात चा की, जा प्रिया, चा बना दे इन ताईं। हाँ, बना। हैं? हाँ, और बैठो। किमे अस्पताल में खाण का भेजणा है तो बता दे, वो भी बना। किमे कोनी भेजणा, ना चा बनाणी, न्यू आंगण में को खंड दी हंडेगी, बता दी है। न्यू गरम नहीं होया करते, मैं आप प्या दूंगी, बना तू चा, बैठ आराम तै, बैठ जा, बैठ। ना न्यू कह जब जाइयो, और एक बात बता, 2-3 दिन हो गए हैं, उड़ै अस्पताल में किसा नहाया जाता होगा और किसा खाया जाता होगा। इब चाय पी लियो, फिर रोटी बना दूंगी और अस्पताल में भी ले जियो। माँ खातर, बाबू खातर मन्नै खिचड़ी खातर दाल भे राखी है। घर में कितना हम छक्या करदे, घर में भी आधे भूखे रहा करदे, इसा काम ओड़ै सै। संदीप, तू तो ना घणा बड्डा हो गया है, न्यू भी कोनी देखदा कि बड्डी भाभी माँ बरोबर होया करे। जब मैं टिकाई तै बात करण लाग रही हूँ, हलीमी तै बोलण लाग रही हूँ। इब इन्हें रिश्ते याद आ रहे। भाभी ने कह दिया था माँ का दर्जा, मैं तो इज्जत करया करदा, बड्डी है, बड्डी है, कदे उल्टा कोनी बोल्या था, हांगा बुलाया करदे। अरे भी जो ये मीठी मीठी इनकी बात चल रही, इसके पीछे भी कुछ ना कुछ राज है। ले बता, इसमें राज कौन सा हो गया? घर का कोई माणस बीमार हो रहा है, अस्पताल में जा रहा है, तो सोच तो होवेगी। घर का होंदा ना, आगा आगा हांड हो, ठीक सै, टेंशन फ्री होगी कोनी, आराम तै बैठे तो हम करना है। तन्ने के बेरा? अस्पताल में पड़े रहो। हाँ। हाँ, तो हमने थारे भाई भी समझाए हैं, इसी बात कोन्या। अरे वे भी जा रहे हैं, अस्पताल में भी जाके ना आवेंगे। हाँ, वो समझा लिए, म्हारे तो कित्ते नहीं जाणा, हम कहांगे ओड़ै जाणा, ओड़ै बैठणा, उनका तै बात करनी। या बात कोन्या, म्हारे इब न्यू समझ में आ गई कि यो घर परिवार सै और माणसां बिना सध्या नहीं करती। हैं, वे बड्डे बडेरे हैं। हाँ, हम तो माणसां ही कोनी, बेघर सां, बेफालतू के सां। संदीप, तू तो बेफालतू में बात का बतंगड़ बनाण लाग रहा है। ठीक सै, सर में दर्द ना करे। तो छो मना हो, बैठ, चा ल्याण लाग रही प्रिया। गरम हो जाए तू तो छोटी छोटी बातां पे। चल ठीक है, मैं नहा लूंगा। पाणी कर दूं ताता? कोई नहीं, मैं ठंडे में ही नहा लूंगा। वो ठंडे में नहा लूंगा। और तेरे ती कर दूं ताता पाणी, ठीक सै? मैं भी सीळा में नहा लूंगा, कोनी थारा स्यान चढ़वांदा मैं, ठीक सै? तो स्यान वाली कौन सी बात? हम अपना आप कर लेंगे काम है। तड़कै फिर ताने देगी, ताता पाणी करके दे दे, अस्पताल में ताया कर दे, ठीक है? ना संदीप, तू तो भूंडा। मर रहेगा ना मेरा बाप है, खरड़ पे भी कोनी बैठण दूं, मुक्का नाली लुगाई आऊंगी ना, चा का हाथ नहीं लगाने दूंगा। अरे ऐसा हमने क्या खुद बनाने पड़ जियो। उल्टी बात कर रहा है। याद है मेरा ये बात है, जो तम ताने दिया दी माँ बाप ती मारती। हाँ तो गया वो बुरा टाइम, बुरा टाइम ने याद नहीं करया करते। फिर मैं थारे ती याद दूंगा ना बुरा टाइम है। यो होया करदा। तू तो खोटा है संदीप, बहुत घणा। खोटा सूं, लुगाई बैठा तू तो, लुगाई एक ढाल लड़े अपनी भाभी तै भी है। लड़ूंगा, सिखा दिया था मैंने। न्यू कह सिखा दिया, बता। पहले कदे लड़या करदा। मन्ने अच्छी क्लास ली है तेरी लड़ाई सिखाण की, उल्टी बात करण लाग रहा। शुरू शुरू में आई थी तू, तेरे ती कदे स्यामी कोनी बोल्या, इज्जत तै बोल्या था भाभी जी, भाभी जी। ठीक सै, तू उल्टी बोलण लागी, तू उल्टा बोल्या। आ, ले आई नी चा, रुक जा, मैं दे। ये रखे चा थारी, छोड़ दे ना। थोड़ी जमीन की बात सै, मैं तो थारे जिसे वहां के नीचे रखूं मैं। देखे ना, मेरे सामने जबान चलागी, बर्दाश्त बहुत करगी मैं तो। बात होगी? गए मरोड़ में हो कै नै बाहर दोनों मरोड़ची। मन्नै चाह बणाई थी। फूकै नै ठा कै नै, मेरे ती दे दिए घाल कै नै, अर बच जा तो तू भी पी लिए। तेरे पै डटे ना गए वे। कौन डटे? मैं के करूं, मन्नै बतेरा पाणी मारया है, कितना बर्दाश्त करगी, इतना बोलण लाग रहे थे, इतनी ओटण आळी में तो थी के मैं। अर फेर जाके किमे न किमे सिखावांगे, देखे के टिकेंगे वे। कोई बात कोनी, एक बार ना या जमीन ही अपणे नाम हो लेण दे, फेर बताऊंगी ना। नाली के कीड़े ना नाली में ही अच्छे लाग्या करैं, सर पै बैठा लिए ना ये। हाँ। यही तो बात सै। जब म्हारे घणी जबान लिकड़ गई इनकी। कोई बात ना, आप ही पी लें, बळण दे। हाँ। वे भी तो जा रहे हैं अस्पताल में, उड़ै तो थोड़ी धक्के दे देंगे। कड़ै दे देंगे धक्के, तो माँ बाबू सैं। जब्बे तो कहूँ। अदा सिखा के भेज राख्या मन्नै तेरा जेठ तो, मखा मीठी मीठी बोलिए, री ढाळ बोलिए, आपे पिघल जाएंगे। ठीक सै, अर वो भी माँ बाप घणे दिन नाराज ना रह्या करै। या तो सही। ले मैं चाह घाल ल्यूँ। माँ बाप में तो बाप कड़ै बचा था, एक बार जमीन डे नाम हो जाओ, चाहे म्हारे भला खा जा मर जाओ। देख्या ही ना। लिया भीतरे, ले आइए। ले आई। माँ, क्यों इतनी चिंता कर रही है? कुछ कोनी हो बाबू के, ठीक हो जाएगा। भगवान करे थारा मुंह की कहणी बणे। अर फेर माँ नू तो सै कोना, बढ़िया डॉक्टर है, इलाज चालण लाग रहा, हारी बीमारी हो जाया करे इस उम्र में, तू इतनी टेंशन ना करे। और तेरा बेटा भी कहो था, डॉक्टर तै बात करी थी मन्नै, डॉक्टर नू कहो था किमे घणा सीरियस लेण आळी बात कोनी। हाँ, हाँ, जब्बे तो। बूढ़ा शरीर हो गया, वो सोच घणी कर ले है बाबू, जा म्हारे थोड़ी ही तबीयत घणी खराब सी लागे है। ठीक सै। फिर दवाई भी तो ना लागे इतने बूढ़े शरीर में। हाँ। नू है। अर माँ, हो जाएंगे एकदम ठीक, आ जाएंगे घर नै। और? ध्यान राखण लाग रहे हैं, बता, चार चार बेटे बाहर के फिर रहे, किमे होण देंगे के? नू मुंह लटका के ना बैठा कर माँ, नू रोए कामचक। आगे के? आ जाओ, लो बैठ जाओ। बैठ जाओ। माँ, इन कागजां पे साइन करवाने थे। क्यां के कागज सैं भाई? ये मेडिकल के हैं। रिपोर्ट के हैं? यो। पढ़ण दे। तो ये ले आए हैं, बड्डे होंगे संदीप। दिखा तो दे एक बार। अरे तो तू पागल हो रहा है के? दिखा तो एक बार। ये अच्छा। अब अस्पताल में तै आए होंगे, मरती कोनी दी। तो ये भी तो उड़ै तै आए होंगे। बड्डे डॉक्टर तै मिल के आए हैं, तमनै के ज्ञान है? तम तो बापू धोरै तै आए सो। दिखा एक बार ये। शांति तै खड़ा हो जा। हाँ। आहिस्ता। कर दे माँ साइन, जब कहे है तै। माँ का खामखा है चिंता। रिपोर्ट सारी मैं लेके आ रहा हूँ, एक बारी पढ़ लेण दे माँ। नू ना साइन करने। तो डाक खा ले, मेरे पता रहता है ना। जमीन के कागज सैं माँ, ये अपने नाम करवाने लाग रहे हैं धोखे से। बाबू अस्पताल में मरया पड़या है, थामी नै जमीन की पड़ रही है, किमे शर्म आवै थामी नै? के क्या भाई? बाबू, के हो गया बाबू कै? हो के गया भाई, भगवान नै प्यारा हो गया। अर थारे तान्यां तै बेचारा नै दम तोड़ दिया। और मेडिकल की झूठी रिपोर्ट बनवा के जो तुम ये कागजों पे साइन करवाने लग रहे माँ से धोखे से, शर्म नहीं आ रही तुम्हें दोनों को? ये कागज चाहिए के तमने, या जमीन चाहिए के? अरे मन्नै थारे तै न्यारा के राख लिया? कोई इसी चीज राखी हो अपणा खून तै लेके अर इस जमीन जायदाद तक मैं अपणा खून तै पे पाळे हो। अपणी सारी टूम तार तार के अर थारी बहुआं के घाली है। रातों खेतां में कमा कमा के अर यो ढूंढ बणाया। कोई एक चीज तो इसी बता दो जो मन्नै थारे तै न्यारी राखी हो। अर आज अड़ै तै ही नौबत आ गई, अक तमनै जमीन आच्छी लागी। माँ बाबू ने, तमनै जमीन दे दूं मैं, पर एक बात बताओ, वो कर्जा कौन तारेगा जो तेरे बाबू का थारे सिर पे सै? सै के क्यों जवाब दे रे? अर तू, वो प्लाट पड़्या है, उसमें कुछ भी बणाइए, अर तू सड़क आळा में कुछ भी बणाइए, पर तमनै कहण क्यूँ लाग रही हूँ? थारा कसूर के है जो मेरे जाम्योड़े मेरे कोनी? अरे, सबतै पहले तू बड़ा होया था, तन्नै न्यू बेरा मेरे माँ बाबू कितने दुख पा पा के अर अड़ै तई पूजे। अर आज तू इस जमीन के टुकड़े खातर सबतै पहले तू चल्या ना, तू चल्या गा। बोल ने। माँ, गलती हो गई। बोल ने। बोल ने। सबतै मोटी गलती मेरी है जो तमनै पैदा कर देण। एक बार भी ना सोची मन्नै। अरे भूखी रही मैं दिन रात, जो तमने पसंद थी ना वा चीज खाई, जो तमने पसंद थी वा चीज मैं ल्याई, पर तमने के करे? मेरा सुहाग ओड़ा अस्पताल में पड़्या अर तमने जमीन चाहिए। माँ। तमने जमीन चाहिए। माँ। गलती होगी माँ म्हारे पै। एक काम करो, जद अपणे माँ बाप के नहीं, तम किसे के नहीं हो सकते। ना माँ। खड़े हो। माँ। खड़े हो। तू खड़े हो। माँ, कर दे हमने माफ। गलती होगी माँ। मैं तमने माफ जबे करूंगी, अब अपणी बहुआं ने लेके और दफा हो जाओ। माँ। चले जाओ। ना माँ। चले जाओ। माँ, गलती होगी। माँ। बहू, मन्ने एक अपनी बहू नहीं, एक अपनी हमदर्द, अपनी दोस्त समझी थी के बेटी तू बड़ी है, तू समझदार है। बड्डा बंटवारे करे ना, जब न्यू कहा करे, बड्डा के कह तो करे, हर करे रे, पर आज तन्ने अपनी झोली में कुछ ना रख्या। माँ, गलती होगी। मेरा आशीर्वाद भी तेरी खातर कोनी। माँ, माँ, न्यू ना करे माँ। माँ, तेरे बेटे हैं, इन्हें कांधे तो लाग लेण दे बाबू का। माँ। बात सुनो, मैं मेरा आदमी पै थारा हाथ का ना कोई कपड़ा चाहंदी, ना कांधा। मेरे दो बेटे, मैं चाहे गैस के गेर के आऊं, पर तमने शकल ना देखूं। चले जाओ। माफ कर दे माँ। दूर हो ले मेरी नजरां तै। सब तै बड़ा तेरा, तेरे बाबू ने मारण। मन्ने न्यू कही, अरे पीसे दे दे, उसका सिर में कैंसर है। मन्ने सारी बात सुन ली रे, के कहती, बैंक पर रुपये, बैंक में रुपये। चले जाओ, चले जाओ। माँ, माँ। सुन लियो भाई, कोई इसे बेटे पालन तो कोई कुत्ता पाल लियो, वो भी वफादार होगा। पर आज आदमी का सबसे बड़ा दुश्मन बेटा हो, इससे बड़ा कोई दुश्मन कोनी होंदा रे। चुप हो जा माँ। कोई दुश्मन कोनी होंदा जो अपना बाप मरी लाश पर जमीन के टुकड़े बंटवाण लाग जाए।